एक माता चली गी और एक 12 महिना। तो 12 महिना निमते ती आज पहिले पुण्यतिथी करतानी हम काही बोलेवाळ छा, साधू संतेर विचार छ की बाबा चालतो हा देह कोणाच्या सत्ते, कोण बोलावितो हरी विना. वो भगवाने बिना झाडेर पान हलेवाळ छेई करतानी। अब देखो माता चली गी, 12 महिना वेगे, आपणे सुद्धा 12 महिना जान कमी वेगे। पण येर विचार करी सर, आपणे भाऊ असे भजन बोले प्रेमदास महाराज करतानी, म बी काही एक भजन बोलेवाळो छू। हा, साधू संतेर विचारेती, वो मातारे आज पुण्यतिथीर निमित्तेती, वो मातान आसो सुख शांती मळ करतानी म भगवानेर नामेर चिंतन करेवाळो छू। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. वा, वा, वा। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवनसुत मारुती महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो भाई सब संतन की जय। हा, कोई कोई बामण जेवण करे रे गिरी, तो जेवणे सारू जाय रे। ये मंडळी सामती जेवणे सारू जाय रे, चेन आग्रह करतानी कोई रे घेऊन तो जेवण करलो करतानी। सद्गुरु सेवालाल महाराज की। तो नाथ मारू भरोसण मावळ। धन्य आज दिन स्वर्गपरी सुखा. नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. की बाबा आपण आपला केलागे चालतो हा देह, ई देह केरे भरोसे चालतो छ. करतानी मी नाही बोलत माझ्या बळे सखा, भगवंत वाचा त्याची. साळुंका मंजुळा बोल तसे वाणी, शिकविता धनी वेगळाची, असे असो वेगळो भगवान. कारनामेर हम गुणगान गायवाळ छा. करतानी तो हम एक नामेद्वारे विनंती कराचा, विनंती. जो काम कीधेस सुरवाती रे सरस्वती गणपती. बोल भाई बोल. जो काम कीधेस सुरवाती रे गणपती. जो काम कीधेस सुरवाती रे सरस्वती. काम कीधेस सुरुवाती. सरस्वती वो गणपती। का कर नायकेन विनंती करे ते बाबा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु सर्वदा। ये दुसरे साले जो पुण्यतिथी मातार, येन नभाळ तुझी करतानी हम तो नामे द्वारे विनंती करत, विनंती। जो काम केले कर्म कीधे माता पिता। बोल भाई बोल। जलमेन घालो देव देवता। अरे भाई। गुरु दर्शन लूट परमात्मा। जो काम कीधे काम कीधे सुरुवाती सरस्वती वो गणपती करतानी चालू शेर ऊपर। सुरदास राठोड याडी जमाई शिवगड तांडा। हा, शिवदास। सुरदास। हा, सुरदास राठोड, शिवगड तांडा, ये मातारे जमाई, तेरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात केलाय बाबा। विलास सरपंच याडी पोतो। हा, हा, विलास भाऊ सरपंच, ये मातारो पोतो, येरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, लवू धुमा पवार, ये याडीरो पोतो। हा, हा, भाजपा तालुका उपाध्यक्ष। हा, दोई सामुती 51 51 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, प्रकाश गोटीराम पवार, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया पवार। धन्यवाद। हा, संजय बाबू, यावरे साडू। हा, याडीर पोतो, येरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, वो साडूर आग्रह करतानी, महा महा हाती लगा आग्रह करतानी, चालू शेर ऊपर करतानी के लागे बाबा, कर्म कीधे माता पिता, जन्मेन घाले देव दत्ता, पण याडी बाप जर न कर्म कर, न जर आपणेन जन्म द, तो ये भजन करा करेवाळ आपण रे बाबा। करतानी वो माता पितारो उपकार करतानी भजन बोल रे भजन। जो काम कीधे जो काम कीधे। कर्म कीधे माता पिता। बोल, बोल। घालो देव दत्ता। बोल भाई बोल। गुरु दर्शन दूत बरबादे। चालू शेर ऊपर चिरंजीव सुभाष पवार, ये पोते सामुती सुद्धा 51 बहुमान, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करतानी जेरो रो खानो होती काम। मन प्यारो ले लो नाम। गुरु ध्यान हमारे भाव। चालू शेर ऊपर। जवाहरलाल फुलसिंग राठोड। हा, जवाहरलाल फुलसिंग राठोड। कसनेर तांडा। कसनेर तांडा। जमाई। हा, ये मातारो जमाई। ये समुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। केलागे बाबा, जेरो वो खागो वोती काम, वोज मनक्यारो लेलो नाम। वो असो एक मनक्याचा सद्गुरु सरीका असता पाठीरा का वितराचा लेखा काय भरणो। करताणी सद्गुरु सरण जाताणी ये संसार सागरी माईती तरण जाय सारू सद्गुरु गरज छ, करताणी नामेर गरज छ, नामेर। नाम किदे? मुक्ताबाई रे मुख देखला। हमारे साडू ज्ञानसिंग पवार, येरी समिती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। मुक्ताबाई मुख देखला, चांगदेव सरीके केला। आपण तो संसारी छा बाबा, संसारी असावे, असूनी नसावे, पण भजन करावे वेळोवेळी। पण आपणेन भजन करे सारू सद्गुरु गरज छ, सद्गुरु। करताणी चालू शेर पर नीताबाई अंकुश पवार, हा, ये मातार पोती बोडी, ये समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद केला बाबा। आय जन्मेर आय छा, एक दन जायवाळ छा, सूरज से किरण बड़ी बिना पंखी उड़ जाए, सूरज जाए लेकिन किरण कभी न जाए। बस आपण काई एक नामेर कीर्ती करत चले जावा, चले। चलेगी दुनिया सारी मरे, दुनिया वाला रे उठो भरे। चलेगी दुनिया सारी मरे, चलेगी दुनिया सारी मरे। कीर्ती चले जा रे, सूरज सी किरण बड़ी कीर्ती करतानी जावा रे। चलेगी दुनिया सारी मरण, कोनी आयवाळो होतो फरक। माता चलेगी, एकड़ा चलेगी, होतो कोनी आयवाळो, नाशिवंत हे। जाणार सकळ ऐसे, खातो काळ सावधान। करतानी हा, बेबीबाई संजय पवार, ये हमारी साडी समिती। हा, पोती बोडी, ये समिती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चलेगी दुनिया, चलेगी। माता चलेगी, आपण जायवाळ छा। करतानी? श्रीचंद राठोड। हा, श्रीचंद राठोड, शिवगड तांडा। हा, ये। हा, मातार जमाई, ये समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चलेगी दुनिया सारी मरण, कोनी आयवाळ कोई होतो फरण। होतो आहे, किंतु आहे नी। आज पण जन्म घेणे लागे वासनाच्या संगे, देहची अंगे झाले हरिरूप। जस जस जन्म रिये, जस जस वासना रिये, वसो जन्म सेन मळेवाळो छ। चलेगी दुनिया सारी मरे, दुनिया, चलेगी दुनिया सारी मरे, राम विठ्ठल, राम विठ्ठल, कृष्णा विठ्ठल, राम विठ्ठल, कृष्णा विठ्ठल, भीम अर्जुन वनी। फरे आयवाळ कोनी बाबा। देखो नी आपण, चार जणेर हाट, चार जन की भरी हाटडी, लूट सके तो लूट, अरे फिर मानो पछताएगा प्राण जाए छूट। पछी ये जायवाळ छ करतानी काहीतरी कीर्ती करा। पल्लवी विजय पवार। हा, पल्लवी विजय पवार। हा, ये मातार पोती, ये समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। बाबू जोधा पवार यांनी बेटा। हा, बाबू जोधा पवार, ये मातार बेटा, ये समिती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। राम बी चलेगो, कृष्णा बी चलेगो, बसवरी लाल लाल भीम चलेगो, पण काहीतरी कीर्ती करन मेलगे। करतानी सूरज से किरण बड़ी बिना पंखी उड़ जाए, सूरज जाए लेकिन किरण कभी न जाए। करतानी नामेर कीर्ती करन आपण सुद्धा जाए, जाए, जाए ना। चलेगी दुनिया सारी, चलेगी दुनिया सारी। पूर आयो भरन। अन भोगला कोई दावो करे, भले दुनिया सारी मरे। एक नामेर भोपळा बांधे करतानी सेवा भी चलगो, जेता भी चलगो, पण लार कीर्ती मिलगे। आज भी मराव पण कीर्ती रूप उरावे करतानी ओनुरो नाम छ, वसो आपणो सुद्धा नाम रही चाय करतानी भजनेर माई कच की बाबा, माया नंदीरो पूर आयो भरन, बांध भोपळा कोई जाव तरन, म्हणजे नामेर भोपळा लेतानी तरन ये संसार सागरे माईती जाय रो जाय। माया नंदीरो पूर आयो भरन। अरे भाई। माया नंदीरो पूर आयो भरन। भोपळा कोई जाव तरन। चले दुनिया सारी मरे। माया सागरी माईती तरन जाय सारू एक नामेर गरज करतानी माव मारो कार्यक्रम सद्गुरु चरणी अर्पण कर, यातच बंद करू। जगद्गुरु सेवालाल, गोपाल कृष्ण भगवान।